गुजरात के अहमदाबाद में 12 जून की दोपहर अहमदाबाद से लंदन जा रही एयर इंडिया की फ्लाइट संख्या ए आई के दुर्घटनाग्रस्त होने की खबर से हर कोई अवाक रह गया था हर तरफ अफरा तफरी का आलम था लेकिन गुजरात के चिकित्सा विभाग समेत दूसरे विभागों ने तत्काल मोर्चा संभाला विमान हादसे की जगह अहमदाबाद के सिविल अस्पताल के नजदीक थी ऐसे में अस्पताल के डॉक्टरों नर्सों सुरक्षा अधिकारियों समेत दूसरे स्टाफ ने तुरंत कार्यवाही शुरू की हादसे के बाद कैसा था फर्स्ट पर्सन फर्स्ट रिस्पॉन्स हादसे के बाद घायलों को सबसे पहले सिविल अस्पताल की इमरजेंसी में लाया जा रहा था अस्पताल के आपातकालीन विभाग के प्रमुख डॉक्टर चिराग पटेल ने विमान हादसे की खबर मिलते ही पूरे स्टाफ को अलर्ट किया और घायलों का इलाज शुरू कर दिया तो नीचे ઇમરજન્સી વિભાગમાં જઈ રહ્યો હતો ત્યારે જ મને થોડા વધુ સમાચાર મળ્યા કે કોઈ મોટી ઘટના બની છે તરત જ અમારા ઇમરજન્સી વિભાગના ગ્રુપમાં મેં રસ ટુ ધ ઇમરજન્સી એરિયા બિગ ફાયર કરીને મેસેજ મૂકેલો કારણ કે ઘટના મોટી હોય તેવું લાગતું હતું અને જસ્ટ હું હજી પ્લાસ્ટિક એપ્રોન પહેરું ત્યાં જ પેશન્ટનો ધસારો ચાર પાંચ પેશન્ટો મારા રેડ એરિયામાં કે જેમને ટ્રોમાને કારણે એમને વુન્ડ બ્લીડિંગ અને હેડ ઇન્જરી અને એબડોમિનલ ઇન્જરી અને વિથ રબલ્સ એટલે આ દૂરથી ઘેરાયેલા પેશન્ટો તરત જ અમારા ઇમરજન્સી રેડ એરિયામાં આવવા લાગ્યા હતા અસ્પતાલ કા નર્સિંગ સ્ટાફ ભી દુર્ઘટના બાદ ટ્રોમા સેન્ટર પહોંચ ગયા ઓર ઘાયલો ઉપચાર મેં जुट ગયા

એને બધાને ઇક્વિપ કરી સ્ટાફને ત્યાં રેડી રાખવાનું કીધું અમે કોરિડોર તૈયાર કરેલો પ્લાનિંગ પ્રમાણે અમારા સુપ્રીની સૂચના પ્રમાણે અને કોરિડોરમાં ખાલી ટોલીઓ પાછી જાય અને ભરેલી ટોલીઓ આવીને સત્વરે તાત્કાલિક ખાલી થઈને પાછી બીજા પેશન્ટો તેમજ ઇન્જિયરી પેશન્ટોને લાવવા માટે

मेडिकल ऑफिसर मेडिसिन टीम द्वारा मेडिकल ऑफिसर द्वारा सब परीक्षण की कार्यवाही शुरू इसके अलावा दुर्घटना के बाद सिविल अस्पताल के सुरक्षा कर्मियों ने भी मोर्चा संभाला और तत्काल हादसे की जगह पर पहुंचकर हालात को काबू करने में मदद की एक बज के पैतालीस मिनट के आसपास मेरी मेडिकल से बात हुई उन्हें मैंने जब कन्वे किया कि तब तक मुझे कंफर्म हो गया था कि एक एयर क्रैश है तो मैंने उनको बताया कि मैं अभी एयर क्रैश की साइट के लिए खुद निकल रहा हूँ और हमारे जो लोग थे उनको बारह बेड के एरिया से ज्यादा से ज्यादा लोगों को साइट पे पहुँचने के लिए कहा गया जिससे कि वहाँ पे घायल लोगों को बचाया जा सके साथ ही कंट्रोल रूम को भी मैसेज दिया गया कि आप लोग ज्यादा से ज्यादा एम्बुलेंसेज का इंतजाम करो और साथ ही फायर ब्रिगेड को भी इंटीमेट करो जिससे ज्यादा नुकसान से बचा जा सके एयर इंडिया का विमान मेडिकल कॉलेज के हॉस्टल पर क्रैश हुआ था हादसे के वक्त बड़ी संख्या में मेडिकल छात्र में में लंच कर रहे थे। ऐसे मेडिकल छात्रों ने वहां पहुंचकर राहत बचाव कार्य शुरू किया और घायल साथियों को घटना बनी लोग मेस मे जमी रिटर्न रूम पर एक ने ने था एक चालीस आज बाजू जारी धड़ा नो संभाल त्यारे बढ़ा लोग दौड़ी मेस तरफ जता था कारण पड़ी प्लेन क्रेश તો ત્યાં ગયા ત્યારે પબ્લિકની ભીડ હતી અને ધુમાડો અને આગને બધું હતું તો પછી છોકરાઓએ પોતાની યાતે બહારની પબ્લિક ત્યાં બહુ આવતી હતી આજુબાજુની તો એ લોકોને દૂર કર્યા કારણ કે ત્યાં મેસની અંદર વીસથી પચીસ જેટલા ગેસના સિલિન્ડર હતા તો એ ફાટવાના ભયના કારણે બાકીની પબ્લિકને દૂર કર્યા અને પછી છોકરાઓએ પોતાના અનેક સાથીઓ અંદર દબાઈ લાવવાના કારણે રેક્ટર ઓફિસમાંથી ગાદલા ફાયર એક્સટિંગશર અને પાણીના બાટલાને બધું લઈ અને देहाती पब्लिक ने बाहर निकालना चालू करियो जे हमने विद्यार्थी अंदर दबायला आता एम्मे ए जे यहां थी गाडला एनी अंदर उचकी उचकी अने एम्बुलेंस मा लई गया प्लेन क्रैश के बाद सिविल अस्पताल के सभी विभागों का सटीक समन्वय एक केस स्टडी की तरह है ये दिखाता है कि बेहतर तालमेल के साथ कैसे आपातकाल परिस्थितियों से निपटा जा सकता है